लज्जे। एकदन जैसे कि हिंदी नू बअनर लिंग, जेंडर। तिखड़ाना कत्था गही आ मुहटन एकानू मेत मलता मुक्का गोंठ अख़तारई अदिन लज्जे बअनर। मलता अलमेद गही आ मधे ती एकातू एकअम चीज गही मेत मलता मुक्का गोंठ अख़तारई अदिन लज्जे बअनर। मलता अलमेद गही नामे चिन्हा तली आ चिन्हानिम अलमेद बअनर एकातू मेतर मलता मुक्कर चिन्हारनर। शब्द के उस रूप जिससे पुरुष या स्त्री जाति का बोध होता है, उसे लिंग कहते हैं। कुँड़ुख़ नू लज्जे मुन्द मधे मनी का मेत, या तो अदिन नाम बअदत कोस लज्जे, पुल्लिंग। ख नंबर मुक्का, या तो अदिन कोय लज्जे, स्त्रीलिंग। और जैंत लज्जे, इदिन हिंदी ती बअनर प्राकृतिक लिंग, नपुंसक। एका कत्था ती अलमेद अरा ननरना या तो अदिन बओत अरजाना गही मुहटा ती मेत गोंठ अख़तारई अदिन मेत लज्जे बअनर। अदिन एन्दरा बअनर? मेत लज्जे। अरा एका कत्था ती अलमेद अरा ननरना गही मुहटन ती मुक्का गोंठ अख़तारई, मुक्का गोंठ अख़तारई अदिन मुक्का लज्जे बअनर। अरा एका बक ती मेत लज्जे अरा मुक्का लज्जे मल बुझुरतारई अदिन जैंत लज्जे बअनर। अदिन एन्दरा बअनर? जैंत लज्जे बअनर। जिस शब्द से संज्ञा तथा क्रिया के रूप से पुरुष जात का बोध होता हो, उसे पुल्लिंग कहते हैं, तथा जिस शब्द से संज्ञा तथा क्रिया के रूप से स्त्री जात का बोध हो, उससे स्त्रीलिंग कहते हैं, तथा जिस शब्द से पुल्लिंग तथा स्त्रीलिंग का पहचान ना हो, उसे प्राकृतिक लिंग कहते हैं। कुँड़ुख़ कत्था नू खाली आलर गे लज्जे गही जुदा जुदा कत्था मनी। नन्ना किसिम ओड़ा ख़ाख़ा, जानवर, मन मास, ख़ेस तिख़िल गे बक ती लज्जे मल अख़तारई। पहें खाली चिन्ह तुरु अदिन मेत गोंठ मलता मुक्का गोंठ अख़नर। एन्ने बेसे। कुँड़ुख़ वाक्य में सिर्फ आदमियों के लिए लिंग का प्रयोग अलग-अलग होता है। अन्य पशु पक्षी, जानवर, पेड़ पौधा, धन संपत्ति के लिए वाक्य में अंतर नहीं होता है। सिर्फ उन्हें चिन्ह से पुल्लिंग या स्त्रीलिंग जाना जाता है। जैसे आलर गे बक पून, एकदन जे कि हिंदी नू बअनर मनुष्य के लिए वाक्य। इजगो कोस लज्जे इधर पुल्लिंग है, और जो कोय लज्जे इजगो एन्दरा रई स्त्रीलिंग रई। अलमेद ननरना, अलमेद इजगो एन्दरा रई ननरना। मेतस, मेतस कादस। इदी स्त्रीलिंग एन्दरा मनो मुक्का काली। जैसे अदी हिंदी में अर्थ मनी पुरुष जाता है, स्त्री जाती है। जोंख़स केबदस, जोंख़स केबदस। इसका स्त्रीलिंग होगा पेल्लो किबी। ख़द्दस कुन्दुरदस, ख़द्दस कुन्दुरदस। इसका इदी ही स्त्रीलिंग मनो ख़द्द कुन्दुरा। एन्दरा मंजा ख़द्द कुन्दुरा। अन्नेम आस चो'दस आद चु'ई, आलस बरदस आली बरई। अक्कुन नाम जानवर ही स्त्रीलिंग और पुल्लिंग, एकदन जे कि कोस लज्जे और कोय लज्जे बअनर, अदिन नाम थोड़ा सा अख़ोत। जानवर गे बक पून, पशुओं के लिए वाक्य। इजगो एन्दरा रई कोस लज्जे, एकदन जे कि पुलिंग बअनर, और इस साइड इजगो कोय लज्जे, एकदन जे कि एन्दरा बअनर, स्त्रीलिंग बअनर। जैसे अड्डो बरचा, अड्डो एन्दरा हके, जानवर हके। अदी ही स्त्रीलिंग एन्दरा मनो, ओय बरचा, ओय मने एन्दरा मनी गाय, और अड्डो मने बैल। अन्नेम घोड़ो मेना लगी, तो अदी स्त्रीलिंग एन्दरा मनो, घोड़ी मेना लगी। अन्नेम खसी बरआ लगी, बूढ़ी बरआ लगी। खसी ही स्त्रीलिंग एन्दरा मनी बूढ़ी, एकदन जे कि कोय लज्जे बअनर। इस प्रकार संज्ञा से लिंग का बोध है, पर क्रिया एक जैसा है। क्या है? इस प्रकार संज्ञा से लिंग का बोध है, पर क्रिया एक जैसा है। ओड़ा के बाकपुन, पक्षियों के लिए वाक्य। जैसे, अक्कुन ता बेड़ा नू, एकदन जे कि नाम बअदत वर्तमान काल। मुंजुरका बेड़ा, एकदन जे कि हिंदी नू बअनर भूतकाल। और बरना बेड़ा, एकदन जे कि हिंदी नू बअनर भविष्यत काल। अन्नु नाम ओन्टे उदाहरण होदत, मैना उड़िया रई, मैना उड़िया रई। अदिन भूतकाल मीन्स मुंजुरका बेड़ा नू एन्दरा बओत, मैना उड़ियारा। और बरना बेड़ा, एकदन जे कि भविष्यत काल बअदत, अन्नु एन्दरा मनो, मैना उड़ियारओ। अन्नेम कन्हर उड़िया रई, कन्हर उड़ियारा, कन्हर उड़ियारओ। अन्नेम चील खोता कमई, चील खोता कमचा और चील खोता कमओ। पियो बी टिड़ई, पियो बी टिड्डा, पियो बी टिड़ओ। अन्नेम भदड़ी ख़द्द ननी, भदड़ी ख़द्द नंजा और भदड़ी ख़द्द ननो। इसन ना आलमेद ती, ना ननरना ती लज्जे बुझुरआ लगी, बुझुरआ लगी। यहाँ ना संज्ञा से, ना क्रिया से लिंग निर्णय हो रहा है, अतः इन्हें प्राकृतिक लिंग कह सकते हैं। अतः इन्हें क्या कह सकते हैं? प्राकृतिक लिंग कह सकते हैं। कोस लज्जे ती कोय लज्जे कमना गही आइन चालो। कोस लज्जे ती कोय लज्जे कमना गही आइन, या तो अदिन बअनर चालो। पुलिंग से स्त्रीलिंग बनाने का नियम या तो विधि। पहला नंबर में आता है, कोस लज्जे सा चिन्ह दा कमओय होले कोस लज्जे ती कोय लज्जे बनई काली। कोस लज्जे सा चिन्हन दा कमओय होले कोस लज्जे ती कोय लज्जे बनई काली। एन्ने बेसे पुलिंग के सा अक्षर को दा बना देने से पुलिंग शब्द से स्त्रीलिंग शब्द हो जाता है। सा को दा बना देने से पुलिंग शब्द स्त्रीलिंग हो जाता है। जैसे थोड़ा हम लोग उदाहरण एरोत, उदाहरण ती थोड़ा समझाने की कोशिश ननोत। इस साइड नू कोस लज्जे, एकदन जो कि एन्दरा बअनर पुलिंग, और इस साइड नू एन्दरा रई कोय लज्जे, एकदन जो कि एन्दरा बअनर स्त्रीलिंग। कमियस, कमियस, अदी ही कोय लज्जे एन्दरा मनी काई कमियद। इसन सा जो रई आद बदले की दा नने होले आद एन्दरा मनी की कोय लज्जे, एकदन जे कि नाम एन्दरा बअदत स्त्रीलिंग। अन्नेम ती ख़द्दस, इसन दा नू बदले होले ईद एन्दरा मनी काई ख़द्दद, मीन्स स्त्रीलिंग मनी काली। अन्नेम डिंडस, डिंडद, पचगिस, पच्चोद, ख़ंद्रउस, ख़ंद्रउद। इसन एन्दरा सिर्फ साद चेंज मना कालाली एन्दरा नू दा। ख़ने ईद एन्दरा बना कालाली कोय लज्जे, स्त्रीलिंग बना कालाली। पिटुस, पिटुद, ख़ापुस, ख़ापुद, पढ़उस, पढ़उद। साद दा नू बदलाली, मीन्स अदिन बदलादत होले ईद कोस लज्जे ती, कोस लज्जे ती कोय लज्जे नू बदलारआ कालाली। दूसरा नियम, कोस लज्जे नू ख़ोख़ा तरा आली कत्था जोड़अर कोस लज्जे ती कोय लज्जे कमतारई। कोस लज्जे नू ख़ोख़ा तरा आली कत्था जोड़अर कोस लज्जे ती कोय लज्जे कमतारई। एन्ने बेसे पुलिंग शब्द पीछे आली शब्द जोड़ देने से पुलिंग से स्त्रीलिंग शब्द बन जाता है। जैसे उदाहरण होत की एरोत नाम, कोस लज्जे, एकदन जे के हिंदी नू बअनर पुलिंग, कोय लज्जे, एकदन जे के हिंदी नू एन्दरा बअनर स्त्रीलिंग। इस साइड एन्दरा के कोस लज्जे और इस साइड एन्दरा के कोय लज्जे, स्त्रीलिंग। लोहरा, लोहरा एन्दरा हके कोस लज्जे, पुलिंग हके, और इदी ही स्त्रीलिंग एन्दरा मनो लोहरा आली। ख़ोख़ा तरा आली जोड़े होले कोस लज्जेद कोय लज्जे मनी काली, स्त्रीलिंग नू बदलारई काली। अन्नेम जोंख़स, जोंख़स ही स्त्रीलिंग एन्दरा मनो कोय लज्जे जोंख़ आली। नैगस, नैग आली। बीसुस, बीसु आली। ख़ींदुस, ख़ींदु आली। उर्बस, उर्ब आली। इबड़ा जमा एन्दरा हके उर्ब आली स्त्रीलिंग नू चइल बरई। एन्देरगे कि इदी ख़ोख़ा, कोस लज्जे ख़ोख़ा आली जोड़रआ ख़ने ईद कोय लज्जे नू बदलारआ काला लगी। तीसरा नियम, कुँड़ुख़ ननरना गही ख़ोख़ा, कुँड़ुख़ ननरना गही ख़ोख़ा ई जोड़ओय होले कोस लज्जे ती कोय लज्जे मनी काली। ई जोड़ओय होले कोस लज्जे ती कोय लज्जे मनी काली। एन्ने बेसे कुँड़ुख़ क्रिया के पीछे ई स्वर लगा देने से पुलिंग शब्द स्त्रीलिंग हो जाता है। जैसे कोस लज्जे, एकदन जे कि हिंदी नू एन्दरा बअनर पुलिंग, और कोय लज्जे, एकदन जे कि हिंदी नू बअनर स्त्रीलिंग। जैसे बरदस, बरदस ही लास्ट नू ख़ोख़ा तरा ई इसन जोड़आदत ख़ने ईद एन्दरा मना कालाली, स्त्रीलिंग नू बदलारआ कालाली, कोय लज्जे नू बदलारआ कालाली। अंगे बरदस ही बरई। मोख़दस, मोख़ी, कादस, काली, नन्दस, ननी, मेन्दस, मिनी। इबड़ा गुट्ठी जमा एन्दरा हके कोस लज्जे ती कोय लज्जे कमना गही विधि हके, नियम हके। चौथा नियम, कुँड़ुख़ कत्था नू जानवर गे अलमेद ती कोय लज्जे कमना गही एन्ने चैल रई। कुँड़ुख़ भाषा में पशु पक्षी के लिए संज्ञा से स्त्रीलिंग बनाने का ऐसा विधान है। इजगो कोस लज्जे, जो कि नाम बअदत पुलिंग, और जो कोय लज्जे, एकदन जे कि नाम एन्दरा बअदत स्त्रीलिंग। ख़ेर, ख़ेर एन्दरा हके पुलिंग, अदी स्त्रीलिंग एन्दरा मनो कटड़ी ख़ेर। अन्नेम ती किस, कटड़ी किस, ओड़ा, कटड़ी ओड़ा, मिंजुर, कटड़ी मिंजुर। पाँचवा नियम, कुँड़ुख़ कत्था नू जानवर अरा ओड़ा गे अलमेद नू बुढ़ी कत्था जोटअर कोय लज्जे कमनर। कुँड़ुख़ भाषा में जानवर तथा पक्षियों के लिए संज्ञा के साथ बुढ़ी शब्द जोड़कर भी स्त्रीलिंग शब्द बनाए जाते हैं, जैसे कोस लज्जे, कोय लज्जे, किस, बुढ़ी किस, एड़ा, बुढ़ी एड़ा, मैना, बुढ़ी मैना, चोरो, बुढ़ी चोरो इत्यादि। छठवाँ नियम, कुँड़ुख़ कत्था नू अलमेद गही संगे अड़िया, कोकरो, बोता, सैंड़का तूड़अर की कोस लज्जे कमनर। एन्ने बेसे कुँड़ुख़ भाषा में संज्ञा के साथ अड़िया, कोकरो, बोता, सैंड़का शब्द जोड़कर पुलिंग शब्द बनाया जाता है। जैसे कोय लज्जे स्त्रीलिंग और जो कोस लज्जे एकदन जे कि हिंदी नू बअनर पुलिंग। मैना, अड़िया मैना, मैना ही कोस लजे एन्दरा मंजा, अड़िया मैना। इसन अड़िया जोड़चके चिकत मैना नू, होले आद एन्दरा मंजा केरा, कोस लज्जे नू बदलारा केरा। अन्नेम ती किस्सी, अदिन सैंड़का किस्सी, मनखा, अड़िया मनखा, एड़ा, बोता एड़ा, ख़ेर, कोकरो ख़ेर, इबड़ा गुट्ठी।